नमस्ते प्रणाम आप सभी के छोटे भाई नंदू डांसर। उम्मीद करते हम कि आप लोग अच्छे होंगे, मस्त होंगे। तो ये हम भोजपुरी बोला तानी, ठीक बा। और भोजपुरी का ब्लॉगिंग कैले ना रहनी बोल करके, ठीक बा। तो हम तो जैसे भी चला होता इंसान, ठीक बा। कोनो अभी देखावे कुछ नहीं खे, बट कुछ मशीन में जानकारी देवे वाला बानी, ठीक बा। अरे कुछ काम उम के बारे में बतावा तनी, ठीक बा। तो हमारे संग जुड़ी लो। चैनल पर नए बने लो तो चैनल को सब्सक्राइब और लाइक कमेंट कर दें लो, ठीक बा। तो ये काम नहीं खे चलत, तो ये माटी दियात रहा हो पक मिल पर, ठीक बा। हो पक मिल लगते ऊपर दियात रहा भोमा लगता। फेनो देगो गढ़ा बावे आप सभी के बीच में मशीन बावे है दे देख सकता नीम के पेड़ के लगे। और हाई हा स्टेरिंग देख सकता नहीं लो, हाई डीजे उजे बाजेला मशीन बा। हाई बावे मीटर, तो इतना मीटर चले ले देख सकता नहीं लो, ठीक बा। पंखा भी बा, अगर ठंड सर्दी के मौसम में अभी पंखा अभी नहीं चल पावा, ठीक। तो हाई डीजे हाँ देख सकता नहीं, एकदम डीजे में बाजेला बेस क के डी क के, ठीक बा। अरे गन हाँ ये ग्रीस में मराला में भर के और सब में मराला, ठीक बा। बस ये दिखाया करेला और सपोर्ट कर लो भाई लो, ठीक बा। इतना आदमी देखा था हमारा वीडियो के, शेयर कर लो कि कुछ न कुछ होखो। और तेरा सीखे के बाद तेरा नहीं सीखे कमेंट कर दो कि केकरा सीखे के बाद वो हम वीडियो के माध्यम से हम बता देना। तो सीखे के बाद तो हमार आईडी खोल करके देख सकता रहो आप, ठीक बा। मिल जाइए हमारे वीडियो सिखैले बानी, ठीक बा। तो उम्मीद करते हैं आप लोग अच्छा होगा। हम तो फिर अगला ही वीडियो में तब तक के जय हिंद, वंदे मातरम। अपन ख्याल रखिए लो भाई।